चारे मुड़ शादी वादी नहीं करे रहे तुम लोग। काला बताबे रे भाई, मोर बाबू अभी तक मोर बर लड़की खोजे नहीं यार, कइसे करथे समझ नहीं पड़े। त इसने रहिबे तें रे, साले शादी वादी करना मेरा हो गया ना शादी। जान हमर घर के बाबू कबे तो देही तीन थपरा, बता दूँ, ओकर माइंड खराब हो जाथे, शादी के बात करबे तो समझ गया, तें जान हमर घर के बाबू ले। त माइंड काबर खराब नहीं होही, काम के न धाम के, दुश्मन अनाज के तास अवकाश, नहीं, न काम करस, न कहीं करस। अन भाई, बीड़ू भाई, तिही कबे मोर बाबू ल स्टाइल से कबे, तोर लइका के शादी वादी नहीं करत हस का कहिके। हल्का से मोरो शादी होतिस, लोग लइका रहतिस त मजा आतिस यार। लोग लइका ही ना तो कनिहा दुबरा जी, अभी रेड़ेंग बेड़ेंग हवस ना, ते लेड़ बड़ा जी, समझ गयस। तो मैं कहत रहे हूँ कि देख भाई, शादी एक घाव करे लगथे, तो महूँ ल कर देतिस कहत रहे हूँ यार, ले बाबू कबे भाई, नहीं, आज उही रहन रही, अभी देखबे, अभी 12 बजे जाबो कहत रहिस। एक पाव पी लेबे न भाई, ते यार, कर देबे न यार बाबू ल यार। ठीक है, अपन बात करके देख रहे हैं तेरे डैडी जी से, ठीक है, बात करता हूँ, लेकिन एक पाव रखना है जिंदा, अब कुकरी भी ला लेना, ठीक है, चखने में। दारू का तो कुकरी में नहा दूँ, समझ गयस। एक घाव भर मोर शादी बस होन दे, मोर बाबू भर ले बोल के देख दे भाई, ठीक है। इतना टाइम हो गे रे, तो समझ नहीं आवत रे, भार वाला लाबो कहत हन, तो इकर खड़े सही मेर चेचे बेल बेल कर सकते हैं। ते हाँ, भारा वाला छोड़ काका, तो लइका के शादी करबे त नहीं करे, तेल पहली बता, बेचारा इतना बड़ पाड़ गए, तो कैसे लगथे गा, हैं? मोर लइका के शादी तोला चिंता है, मोला है रे, हैं? लटंग लटंग घूमथो, कहीं नहीं करे, तो मन वो इसने कहत हैं। ऐसे नहीं बोल रहा हूँ अंकल, लइका के शादी कर देते त भारा का सब चीज ल मिलती सही, बाई बाबा दोनों कोई। तें तेकर शादी नहीं करे, बबरा तो कहाँ से लेहे कर डरी है। वो देख बने कहत गा बीड़ू है, हैं, मोर शादी त कर देगा, कम से कम अलवा जलवा कहीं कुछ कर दो, शादी है हल्का से कर दो, नहीं तो ज्यादा नहीं थे। मन नहीं कर सकत, कम से कम मंदिर में भौरा दो, वहीं तैयार हूँ मैं तो भाई। कतना ना शादी के मस्ती है ना, तोला मैं ले चल लेगा तो काली जुआर तैयार रहे, जूता मोजा ल कांच के, काली लेगहूँ तोला। अब बाबू ते तोर बिना कहेगा मैं तब भी जा कांच दूँ, मोला का कथस। शादी बर एकदम उतावला होत हस, अभी चल खेत डहन चल। चलो बाबूजी, आप तन मैं आ रहा हूँ, अभी तुरंत आ रहा हूँ। एक नंबर बोले इस बीड़ू तो माँ कसम मजा आ गया यार, अब बाबू तो मान गए सही, कसम से एक पौवा तोर चाहिए था, कुकरी पूरा ना उठाऊँ तो टेंशन मत ले, पैसा आन दे मोर करा। मेरे पास कब आएगा बीड़ू पैसा, पहले बता मेरे को। घर के धान ले एक कट्टल बेच दूँ तो खर्चा पर टेंशन मत ले, समझ गया? काली मिलबे। चल ठीक है, अपन मिलते हैं कल, दोनों भाई जाएंगे लड़की देखने के लिए, ओके? दोनों के जाबो टूरी देखे, टेंशन मत ले दोनों भाई। और पीबो खाबो एकदम आती खानी, जाती खानी नहीं पिए, नहीं बेइज्जती हो। चल अभी जा बीड़ू ते, हम मोर भारा बर जा लगनी, बाबू कर पग दर्द मोला।